ಹೊಸದುರ್ಗ ಪೆಂಟೆ ಜಾಮಗಲ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟೇಶ್ ದೇವಸ್ಥಾನ ಪೂಜ್ಯ ಕಾಶಿ ಮಠಾಧೀಶಾನಸಿಲ ಶ್ರೀಮದ್ ಭುವನೇಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿನಿ 1864 ಇಸ್ವಿಂಟು ತಂಗೆಲ ದಿವ್ಯಸ್ಥಾನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆಲೆ ತದನಂತರ ಆಮೇಲೆ ಹೊಸದುರ್ಗ ಪೆಂಟೆಗೆ ಭಾರಿ ನಮೂನೆಚ ಭೂತಪೂರ್ವ ಜಾನಸಿಲೆ ಆಮೇಲೆ ಭಜಕಾಂಕ ತದ್ನಿಮಿತ್ತ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಯಿಲ್ಲ ಸರ್. 2016 ಆಮೇಲೆ ಚಾತುರ್ಮಾಸದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಗಳು ತದನಂತರದಲ್ಲಿ ಅಷ್ಟಮಂಗಲ ಪ್ರಶ್ನೆ ಇತ್ತು. ಲಕ್ಷ್ಮೀ ವೆಂಕಟೇಶ್ ಆಲೆ ಗರ್ಭಗುಡಿಕ ಭಂಗ ₹300 ಪ್ರಕಾರತೆ ಆಮೇಲೆ ಸಾಮಾಂಗಲೆ ಪರಮ ಪೂಜೆ ಸಂಯಮಿತಿ ಸಾಮಾಂಗಲೆ ಆದೇಶ ಪ್ರಕಾರ ನಿರ್ದೇಶ ಪ್ರಕಾರ आम्ही परिशोधन करताना वही म्हणले आमगे सामांगल डायरेक्शन प्रकार आमगे उपदेश प्रकार आम्ही एक नूतन देवळ अनियविचे 500 वर्सां मटाक अनियविचे कितलीगी जनरेशन हाक उपकार जेवतशी एक तांकां आराधन करू जेवतशी असले काय देवाला देवीला सुತ್ತುಪವಳೆ ಸಕ್ಕಡೆ ಶಿಲಾಮಯ ನಿರ್ಮಾಣ करू कसले काय प्लॅन केलेलं सर. या प्रोजेक्टाक साधारण ₹12 कोटी खर्च जाता. डिसेंबर 9 ಸಂಜೆ ಮುಲ್ಕಿ ದೇವಳಾಸಕನು ಆಮೇಲೆ ಸ್ವಾಮಿಂಗೆಲೆ ಕಾಶಿ ಮಠಾಧಿಪತಿ ಶ್ರೀಮಂತ ಸಂಯಮಂತಿ ಸ್ವಾಮಿಂಗ ಮುಖಾಮೆ ತರಸची त्याच्यानंतर 2 दिवसांतू आमगेले देवळांतू लघुविष्णू हवन तशीची मुद्राधारण तशीची देवाक असले शतकलश लघुविष्णू अभिषेक इत्यादी मस्त तशीचे उत्सव तशी मस्त नमुन्याचे विशेष कार्यक्रम जातात. त्याच्यानंतर 10 ಸಂಜೆ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತೂ या प्रोजेक्टाचे ब्रोशर सामांगल दिव्यस्थान रिलीज करता सर. आमगे समाजातील गण्य व्यक्ती जान ಕೆಲವು ಜನ ते ब्रोशर सामांगला घेऊन ते प्रोजेक्ट समारंभ करतात. सगळे जनांगेले सहकार या विषयांच्या म्हणून बघतांगेलागी आम्ही कांजिंगाड पेंटे तर्फे भजकर तर्फे ಹೊಸದುರ್ಗ पेंटे तर्फे विनंती करता.